गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। शरदिन्दु समाकारे परब्रह्म स्वरूपिणीं, वासरासपीठ निलये सरस्वती नमोस्तुते। ओम नमो सेवा भाया, वंदन तोन कराछा आदि माया। भवसागरेम डुबरी हमारी नैया, परली पार लंगाद जगद्गुरु सेवा। सेवालाल भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। ईश्वरास्य भगवान की जय। मातपेश्वरी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। सब संतन की जय। सज्जनो हो, साथियो, शनच कल्पना छ। आजरो एक कार्यक्रम एक दुःखेम सुख मनायरो छ। ए कार्यक्रमेन निमित्त आणि हो निमित्त असो कैलासवासी किसन पांडुरंग पवार ए बापूरो आज गोडजेवण छ। आणि ए गोडजेवणेर निमित्तेती बंजारा भजनेरो कार्यक्रम रखाड मेले छ। वाह। बंजारा भजने साटू उपस्थित वेवे हमार आदरणीय आभाला तम जेरो कार्यक्रम सांभळे। हा। साहेबराव महाराज पायटिंगीकर, वाह, वाह। वसे सुरुवातीन हमार माऊली बोलो, ओर सुद्धा अच्छे कार्यक्रम हो। हमार रमेश महाराज, वंदूर सुद्धा उपस्थिती छ। वाह, वाह। हमार मोगरार हरिभक्त पारायण, हमार शेकू महाराज, काई कनेर मनख्यार नाम भुला जाव। वसेच हमार बाबाराव महाराज, लालसिंग महाराज, रमेश महाराज, बरेचसे काही मंडळी छ। हमार गुरुजी, साहेबराव गुरुजी, जे हमनेन कळजेर गाठे कंती प्रेम दछ आणि वो आमंत्रित किदे आणि ओनोरे बलायप हम आत्ताणे आवगे छा। हाई कार्यक्रम रखाडेवाळ ए बापूर चार बेटा आणि तीन बेटी असो मोठो परिवार छ। श्री वैजनाथ किशन पवार, श्री अशोक किशन पवार, श्री प्रकाश किशन पवार, विकास किशन पवार, सौ मंदाकिनीबाई साहेबराव राठोड, सौभाग्यवती शशिकला भगवान राठोड, सौभाग्यवती सुमन मधुकर राठोड। तीन बेटी, चार बेटा, असो मोठो परिवार छ। आणि बापू चलेगो आज 14 दन वेगे, ओरे निमित्तेती आपण बंजारा भजनेरो कार्यक्रम रखाडे माय छ। परमात्मान विनंती करताणी चालू कार्यक्रमे सुरुवात करा, सुरुवात। कोटी कोटी करू रे नमन सेवालालेना कोटी। कोटी कोटी करू रे नमन सेवालालेना। कोटी करू रे नमन सेवालालेना कोटी। कोटी करू रे नमन सेवालालेना। पुन्हा पुन्हा करू रे नमन। सेवा भाया, कारण बापू के दिनो छ, याद छ तो आबाद छ, अन भूल पडी, बरबाद। तो बरबाद छ। वा, वा। करताणी परमात्मार नामेर भूल पडगी, हा, वा। बरबाद छ। उत्तर कार्यारो कार्यक्रम छ। हा, वा। सज्जनो, उपजल्या पिंडासी मरण सांगाती। पिंड जन्मेन आवगो, जसो डबा लिदे की डबा सोबत ढकन फुकट छ। जसो डबा सोबत ढकन फुकट छ, जन्मे सोबत मरण फुकट छ। वा, वा, वा। मरणेर किंमत छे। हा। का? हा व। तर आपण मरे जेरो विचार कराचा, पण मरे कोणती येरो काई आबे तणू। आपण आबे तणू लालसिंग बापू, करुणार काळे माईर लोकूर तीन तीन पुण्यतिथी। वा, वा, वा। आपण लोकूर पुण्यतिथीन छा। छा। आपण लोकूर पुण्यतिथीन छा। इवर कृपाच परमात्मा हे सेवा भाया। वा, वा, वा। करताणी तारे चरणी कोटी कोटी वंदन करा। का हाई जीवन पुन्हा मळेनी। वा, वा। जीवन पुन्हा मळेनी। करताणी ये जीवनेमा छोरा प्रेमेती रा, हा, नीती न्यायेती रा, हीच। याडी बाप पुन्हा मळच काय? मळेनी। याडी बाप पुन्हा मळेनी। मळेनी। हा, असल्याची किंमत नसल्यावर असते। आई बाप चलेगो। वा, वा। आज तीन बेटी, चार बेटा। मळच काय? मळेनी। मळेनी। हा। पण आपण बाकीर भक्ती कराचा, पण जे खरो न्याय कळरो कोनी, नीती कळरी कोनी, कळरी कोनी। स्वामी काज गुरुरी भगती छा। हा, स्वामी काज गुरुरी भगती छा। स्वामी काज गुरुरी भगती छा। ए स्वामी काज गुरुरी भगती छा। स्वामी काज गुरुरी भगती छा। हा। कुणसो दुसरो गुरु देखेर काम छे चा। हाव। तमारो कामच तमारो गुरु छ। वा, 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 वा। आपणो कर्तव्यच आपणो गुरु छ। हा। अन जेरो काम जेन मोठो वाटेनी। वा रे वा। हा। आपणो धर्म आपणेन मोठो वाटेनी। हा। करताणी जेरो काम, जेरो कर्तव्य करना के, हा ओरो धर्म छ। धर्म, धर्म, धर्म म्हणजे काई? हा। धर्म, धर्म अनेक आपण पोट धर्म पाड रे छा। वा, वा, पण वा। खरो धर्म जेरो कर्म जेरे हिशेन जे काम आये, हा। ओर वो काम करलेणो ओर वो धर्मच छ। वा, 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 वा। मन भजन करेन हुब करेन मार व्यवस्थित चिंतन करणू हाई मारो धर्मच छ। वा। झिलक्यान बराबर झिल खिचेन बसार मेले चोन बराबर झिल खिचणू। हाव धर्म। हाई ओरो वंदुरो धर्मच छ। वा, वा, वा। नंगाऱ्यान वजायार ओर काम काई ओरो धर्मच छ। हा। तमारो बी काई धर्मच। तमारो बी हाव, हाव। सामळेरो धर्मच। धर्म हासे सरो कोनी केरो। हा। हा, ओवडीर काई चीज। वा, वा, वा। हा। आमार जगू महाराज। हा, वा। हा, शॉर्टकटेम बोलच। हा। हाई सुद्धा धर्मच। अन धर्म दुसरो कुणसोच। हा, वा, वा। जेर जेर कर्तव्य कर नाके, वा। हाई धर्म छ। वा रे वा। करताणी महाराज, हा, वा। गुरुर भक्ती, गुरुर भक्ती। स्वामी काजा गुरुर भक्ती। स्वामी काजा गुरुर भक्ती। ए हे स्वामी काजा गुरुरी भगती। वा, वा, वा। पिता वचन सेवापती स्वामी काजा। गुरुरी भगती। स्वामी काजा गुरुरी भगती। स्वामी काजा गुरुरी भगती। बोल, बोल, बोल। पिता वचन सेवापती स्वामी काजा गुरुरी भगती। स्वामी काजा गुरुरी भगती। बाकीर देव धर्म कत दिसे छो। हा, खरे देव याडी बाप छ। वा, वा, वा। आणि येरे माई सारी देवेरो समावेश। हा। येरे माई, हा। मेल दो न्या करे ती। न ते हेट मेल दो, हालन गिलन पड जाय वत। हेट मेल दो, हेट। हा, हेट मेल दो, म्हणजे हालन पड कोनी, आय वाळ जाय वाळ। यूट्यूब पे लेला छु, हेटई जरी मेले तो। हाव, वत्ती पड जाय केरो छु म। चालच। चालो, मेल दो नेमका, म हमेशा केदरू, नवीन नवलेरी वळ आणलाय। हा। आणि 6 महिनाम, 12 महिनाम विचारत लोक, हा। कस काई चाटाण्यार छोरी करन लायच, कस काई? हाव। जन कस काई छोरी निस्ता गिलगच। हाव। 12 महिनाम काई करे छोरी? कारण हळद फेडेन 15 दन चले गे। आवगी पंचमी, आवगी राखी पौर्णिमा, आवगी दवाळी, येगी होळी, चले गे वर 12 महिना, जुमार 12 महिना एर माई चले जाय। 12 महिना ये तो पद्द खाळाच बोडी कस काई जो। असे सर्व कोनी केरो। चालो, मेल दो, लगा दो उदबत्ती। करताणी, अरे पाळीमान भाटाम देव देखेपेक्षा याडी बापेम देव छ। हमार साहेबराव गुरुजी हमने जन बोलतू बोलतू एक वाक्य के लागो, एक वाक्य सच। आणि अतरा वाक्य मोठो के दिनो, अतरा वाक्य मोठो के दिनो, सच जेवण करतू करतू काशीनाथ भिया। हाव। हम जेवण कररे। हा। आणि म के लागो, हाई बापू सपारी देजो कोणीस मन। हाव। डोकरा आपणो पटका। हा। ऊ पटका बेठो रो। हाव, हाव। कते रो? जना हमार भिया के लागो। हा। आपणो डोकराज के लागो। वा, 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 वा। आणि याडी जिवंत मार तांडेम के लागो। आज म मार सरीको श्रीमंत कोई छे याडी बापे वडी। वा, वा, वा। याडी बापे वडी। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। वा, वा, वा। आज ई श्रीमंती छ हो। हा। तमार कन कतरा पिसा छ येन किंमत छे चा? छेनी। आपण याडी बापेन आछो देखाचा का येन किंमत छ। वा, वा, वा। करताणी कछ? हा। हाई जेरो जेरो कर्म करे म्हणजे भक्ती छ। वा, वा। जेरो जेरो कर्म केली म्हणजे न्याय नीती छ। हा। आणि येर माई देव छ करताणी। वा। स्वामी गाजा। रे भगतीचा। स्वामी गाजा। रे भगतीचा। विष्णूरी हाई पूजा। अनुभव छेनी दूजा स्वामी। स्वामी गाजा। विष्णूरी हाई पूजा। अनुभव छेनी दूजा स्वामी गाजा। स्वामी गाजा। ईज याडी बापेर पूजा कर म्हणजे विष्णु भगवानेर पूजा छ। हा। आपण ये याडी बापेर पूजा कोनी करा। वा, वा, वा। येंदुती व्यवस्थित कोनी रा। हा। हा। आणि पच बाकीर कतराई जर किदे तो काहीच। वा रे वा। शास्त्र का जीवतो वाक्य करणात। हा। जीवतेपणी वाक्य सांभळा। वा, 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 वा। मृत तो भुरी भोजनात। हा। हा। ओरे निमतेती भोजन घाल दी नाही वेगो। वा। जीतेपणी एम काही करेन, पितर पाठ चाल रो छे ना। हाव। हा, अब हमने दररोज छ कीर्तन। हा। कालेन एक जाग, परम एक जाग। हा। हा, जिवंतपणी उपेक्षा न मेल्यावर थाट असतो। वा, वा, वा। जिवंतपणी उपेक्षा न मेल्यावर थाट असतो। हा। याचे उत्तर म्हणजे पितृपक्षातील पितरपाठ असतो। वा, वा, वा। जिवंतपणी उपेक्षा, जितेपणी काही करेनी। हा। करताणी केस महाराज। हाव। हा। हाई पच एखांदी जर को मन कोई गुरु छे, मन कोई मालक छेचा, म केरी शिष्य छेचा। हा। हा। पण याडी बाप तो ही। हाव। एक के लागो मन याडी बाप बी छे, याडी बाप चले गेस। हा। पछ एक कर तू, आप काई कर। हाव। सत्य बोल तारे मुखेती। जीव दुखास रे दुखेती स्वामी गाजा। स्वामी गाजा। सत्य बोल तारे मुखेती। जीव दुखास रे दुखेती स्वामी। स्वामी गाजा। हा। बाकीर न काही तो खरो तरी बोलो। हाव। आणि मोबाईल तो असो योगच खरो बोलणो छी। छेनी। खरो। बोलणो छेनी। हा, हा। हमार हम काही काही मित्र तो आस मजा आव जावच। वा, वा, वा। आती समजा आळंदीन पंढरपूर हम गेनी। हा। कोण विचारे भाऊ कुठशी के? हाव। मी आलो आज आळंदीला। हा। नाही, मी कार्यक्रमात आहे। हाव। मी कार्यक्रमात। हा। आणि आपण जे हाटेलीन पाणी पियेन जावो, माहिती निकळच। हा। कतरा मारेर नाही जाव। हाव, हाव। साचाणी मवाळ, मिथले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे। शब्द मनख्यान जोडच, शब्द तोडच। वा, वा। वाक्य अंडरलाइन करो। हाँ। जिस घर में बड़े गरम हैं, हाँ। छोटे नरम हैं। वाह। जिस घर में बड़े गरम हैं, छोटे नरम हैं, हाँ। उस घर में लाज शरम है। वाह रे वाह। जिस घर में बड़े नरम हैं, हाँ। छोटे गरम हैं, हाँ। वो घर बेशरम है। वाह, वाह। वो घर बेशरम। जिस घर में छोटे गरम, बड़े गरम, हाँ। उस घर के तो फूटे करम। करम। उस घर के तो फूटे करम। हाँ। अरे, परिवार तो एक घड़ी के जैसा होना चाहिए। परिवार तो एक घड़ी के जैसा होना चाहिए। कोई आगे चले, कोई, हाँ, पीछे चले, कोई तेज चले, कोई धीरे चले, हाँ। लेकिन जब 12 बजने वाले हो, तो, हाँ, सब साथ चले। वाह, वाह, वाह। हाईच परिवार। हाव, हाव। हा, आणि हाई परिवार, हा। आणि येरे सरू भजन कीर्तन, भजन कीर्तन काई छे, आपणे सरू लार रही रहे सरू। वाह, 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 वाह। हा। का? हा। की हाई आपणे जीवनेम आछी वात ले सरू करताणी के छ। हाव। पण हाई कोई नी केने माने नकामे छेनी, नकामे। छेनी। कलिये वागे मा वेगी उलटीचा वात, बेटा केरो बापेना काई औकात। कलिये वागे मा वेगी उलटीचा वात। बेटा केरो बापेना काई औकात। कलिये वागे मा वेगी उलटीचा वात। बेटा केरो बापेना काई औकात। कलिये वागे मा वेगी उलटीचा वात। बेटा केरो बापेना काई औकात। कलिये वागे मा वेगी उलटीचा वात। बेटा केरो बापेना काई औकात। हा। काई औकात कस? हा। डायरेक्ट छिचा पर कस काई कीदे छो हमार सब। वाह, वाह, वाह। अब इंदुरीकर घणो हेटान बोलस। हा। Third class language no. हा। हा। करताणी केस महाराज। हा। हा, काई कीदे छो? अब ये जुने डोक डोकरा काई कीदे छो? हा। महाराज, आपणेन जन्म दिने जो कोई ठीक छे। हा, हा। हा। सात सात बाल बच्चान डोकरी जन बाटी घाली। हा। आपणी मॅडम विचारो नी। हा। एकच छोरी न एकच छोरा। हा। हा, मन काई एक काम छ काई? हा। छोरी डबा करेरो, छोरा डबा करेरो। हा। अन डबाई भारी मोठे मोठे। हा, हा। उंदरेर कानी आवडी आवडी पोळी। हा। उंदरेर कानी आवडी आवडी पोळी। तरी काई मोठी रच हो। हा, हा। हा। तम देखो, हा। हम दररोज हिंडेवाळ मनख्या छा। हा। खायेन मळस फक्त एवढीच खेडा नाही। हा। गोर गरीबेर घर। गोर गरीबेर वत। सात सात बाजरी बाटी खाते साबान। हा, हा। आणि सिटीम जातानी सात खाय। हा, हा। मॅडम जीवच छोड दिए। अब लाय तो लाय, असे महाराज म्हणून। डबल मतलब। मतलब। हा। असे सरू कोनी केरो। वा रे वा। मुक्त, मुक्त हाते ती। हा, हा। पण आज औकात री कोनी। हा। दया कोनी। वा। कृष्ण के दो तेरो। हा। कोनी आबू। महाराजेर भजने पाई हुई भेट। मारुती गोविंद राठोड मोगरा इंदूर सामती 51 रुपया। येती जाती। सुखदेव जाधव मांजर खडा उंदूर सामती 21 रुपया। देवीदास उद्धव राठोड मोगरा इंदूर सामती 21 रुपया। साहेबराव बंसी पवार उंदूर सामती 21 रुपया। प्रकाशराव पवार मोगरा रेवाळ उंदूर सामती 21 रुपया। PTO Shyamrao भिया चव्हाण उंदूर सामती 21 रुपया। रमेश रामा पवार उंदूर सामती 51 रुपया। बंडू प्रभु पवार उंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, कलियुग उलटी वात वेगीच महाराज। हा। हा, आणि तम देखो, आपणेन आपण रवाडच भ्या। वा, वा। दुसर रवाडे नी। हा व। आपणेन त्रास देवा दुसरच काई? छेनी। सबक जिंदगी ने सिखाया मुझे, हाँ। हर एक अपने ने रुलाया मुझे। वाह, वाह, अपना कोई अपना नहीं होता, हाँ। ये भी एक अपने ने सिखाया मुझे। वा रे वा। हा, आपणोच मनक्या आपणेन त्रास दच। हा। हा, करताणी केस महाराज। हा। कलियुग उलटी वात वेगी। उपकारेर जमानो रो कोनती। हा। हा, याडी बापेन किंमत री कोनती। भारत जाताणी कतराई मोठो पण दे। वा, वा, वा। पण बापेन बराबर बाप केवाळो रो कोनती। काई सारी वातच भ्याच काई कमी। हा। एका घरात असून जवळ कधी बसत नाही। वा। एका घरात असून जवळ कधी बसत नाही। बाप आणि लेक, हा, संग जेवताना कधीच दिसत नाही। वा, संग जेवताना कधीच दिसत नाही। हा। दररोज रच, पण सोबत बाटी खारे कोनी। हा, वा, वा। कलिये वागे मा वेगी उलटीचा वात। कलिये वागे मा वेगी उलटीचा वात। बेटा केरो बापेना काई औकात। दया धर्म कमी वेगो, कमी वेगो इमान। बोल, बोल। भाटा सरीक मनख्या वेगे, भाटा सरीक मन। वा, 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 वा। तू करा भिया बाहेर भगवान। बेटा केरो बापेना काई औकात। कलिये वागे मा वेगी उलटीचा वात। बेटा केरो बापेना काई औकात। दया धर्म कमी वेगो, कमी वेगो इमान। वा, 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 ओ। भाटा सरीक मनख्या वेगे, भाटा सरीक मन। बोल, बोल। तू कर भिया बाहेर भगवान। बेटा केरो बापेना काई औकात। कलिये वागे मा वेगी उलटीचा वात। बेटा केरो बापेना काई औकात। कमी वेगो ईमान। हा, हा। भाटा सरीक मनख्या वेगे, भाटा सरीक मन। वा, वा, वा। हा। कतराई भाई अडचणेम रेत। हा। भाई जर को, हा, वा। अरे भिया, म घणो अडचणेम छु। वा। हा, केरी कंती 1 लाख रुपया देख। हा, वा, वा। ऊ कच, लावू छु लाख रुपया। हा। पण माजलगामी वाळा, बँके वाळा जो कोण 3 रुपया टका लच। हा, वा, हा, वा। अन पिसा केर रच? हा। येरच। भाटा सरीक मनख्या गे, आव, ये तो छोड़ो। हा व। ये तो भाई भाईन आजेती छोड़ो। हा। बापड़ी मालकेन डोडीती पिसा देणू। हा व। बापड़ी। मालकेन। हा। येन काई हो। करोनार काळेम हमार सरीक महाराज गाडी लेल देन, करोनार काळेम धंदो बंद वेगो, करीची काई? हा व। नाराजेन बस गे। हा। काई वेगो? हा। बापड़ीन केलागो, काई कोनी, गाडीर 15,000 भरे। हा व। लावू काई केलाग मोठ्याडी कंती। हा। मोठ्याडी कंती 15,000 लाई, पण पिसा वळखाणी आवगे। आवगे। पिसा वळखाणी आवगे। पिसा मुडी मोडे, पिसा वेगळे रच बेन काई। हा, हा, हा। कमळेम दाबन। हा। माटी बी गोल गोल भरणा को पिसा। हा। सोयाबीन दुचू केलागो। हा, हा। अब सोयाबीन हेच नाकेन कनान बेसगी। हा। मोठ्याडीर पिसा द। हा व। ए केलागो, मोठ्याडीर पिसा देर कोनी। हा, हा। केला का कोनी देर? मोठबा घणो मारे। ऊ केला मोठबा काई मारे जो कोण मारे। हा व, हा व। पण मोठ्याडीर पिसा कोनी देर। ऊ केलागो का कोनी देर? लोकूर खाणू ना। हा। आछो रेनी। हा व। ए केलागो आछो रो भाई, बला रो, मन बुडायर समजी। बुडायर छ। शेवटी रोवणी आवगी। हा। आपणच येते केला गोख मेलती 100-100 रुपया। हा व, हा व। कशेर दया धर्म ईमान निस्ता असे सरू कोनी केरो। हा। वाक्य ध्यान करो। वा। आज न्याय, नीती, धर्म, नाथा फक्त होटेम रेगेच। हा वा, हा वा। नाथो। हा। उपरेती बाई केतो हे। हा। उपरेती याडी केतो हे। ये हा। नाथा फक्त होटेम रेगेच। वा, वा। समाजेर नीतिमत्ता बिगडगी, दया धर्म कमी वेगो। हा। कमी वेगो ईमान। मंदिरेम पूजा कर, घरे माही कलेस। वा, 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 वा। ओय, हा। याडी बाप बोजा वाट, भाटान केरे गणेश। वा, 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 वा। आसेती गुरे पाय। वा, बेटा केरो बापेन काई आवे का? गेम वेगी। उलटी सेवा, बेटा केरो बापेन काई आवे का? मंदिरेमा पूजा कर, घरे माही कलेस। वा, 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 ओ। याडी बाप बोजा वाट, भाटान केरे गणेश। बोल, बोल। आसेती गुरे पाय भगवान। बेटा केरो बापेन काई आवे का? कन्या गेम वेगी। उलटी सेवा, बेटा केरो बापेन काई आवे का? आहो। ई भजन समालताणी हमार प्रेमी सीताराम भ्या, काशीनाथ सीताराम राठोड भ्या। हा। अब कसो जो डोकरार नाम आवगो, डोकरार नाम आंग केऊ करच। वा, वा, वा। हा, पुन्हा कनेर मनक्या दररोज कनेर। हा। हा, कनेती प्रेम देवाळो हमार काशीनाथ भ्या। हा। हा। पण तम पचत हो नी। घण दूरीती आयच। हा। हमार कनेत प्रेम देवाळो भ्या सामती सुद्धा। हा। 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। सज्जनो, हा। पूजा हमार भ्या, चेअरमन भ्या ऊच क्यू कर। मंदिरेम कतराक पूजा कर्या हो? वा, वा। करताणी हमार लालसिंग महाराज आणि हमार साहेबराव भ्या दोई सामती 101 रुपया, 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायान उंदून भरपूर आशीर्वाद। हाव। सेवा भायारो, तमेन भरपूर, आणि तमेन तमारा जो कोणी मन। हा। मार सारू तमच देव छन। हाव, हाव। रमेश महाराज, आपण कुण देव? येच। तमच देव। हा। हम फक्त लेव। लेव। तमच देव। धन्यवाद। हासे सारू कोनी केरो? भ्या पूजा कर्या, मंदिरेम पूजा कर, घरे माही कलेश। हा। याडी बाप बोझा वाटन, भाटान केरे गणेश। वा, वा, वा। असेती देव पावच? पायेनी। हा। हा। घरेम काई लढाईस। हाव। घरेम सतत लढाईस। हा। घरेम ठोकापिटीस। हा। घरेम दया छी। वा। घरेम माया छी चा। हाव। घरेम प्रेम छी चा। हा। अन देव कतरा पूजा कीदे तो चाले। हाव। हा। पूजा कमी वेगी तो चालच। हा। हा, पण घरेम एकमेकेती आदरेती राहा। वा रे वा। एकमेके लेन चाला। हाव, हाव। दया रेदा। हा। हा। करताणी पछ हाई विमान कमी वेगो, दया कमी वेगो, हा। काई भाव रो कोनती भाव। रो कोनी। कलियुगेम वेगी उलटी सवार। बेटा केरो बापेन काई आवे का? कलियुगेम वेगी उलटी सेवा। बेटा केरो बापेन काई आवे का? ए नीति धर्मेरो भिया वाटोळा वेगो। बोल, बोल। अधर्मेरे माई काऊर भर। दया रेदो, धर्म रेदो, कारण एक दन तो सेन जाणूच। वा, वा। क्या भरोसा इस जिंदगी का, साथ देती नहीं किसी का। हा, वा। आपणे कन छ पद छ, प्रतिष्ठा छ, पिसा छ, पण प्रसन्नता छेई। हा। हा। करा झटको मार जाय काळ। हा, वा। हाई केतो आयेनी। वा, वा, वा। सहज सहज आपण चले जावाळा छा। काहीतरी लारेर सारू नाम कर जावा। हा। लारेर सारू नाम कर जावा। हा, करताणी हमार भ्या केला गो भाल। आपण काहीतरी करा, लारा येगी जो कोणी वात छोड दा। वा रे वा। हा। येगी जो कोणी वात